कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. इष्टदेवाक साष्टांग वंदन करून घेऊन संस्थान आराध्य देवाक व्यासरघुपतीक मनात स्मरण करतची सगळे आमगेल समाजाक अनुग्रह केले तसले यती परंपरेचे सर्व यतीवरेण्यालय महाचैतन्याक साष्टांग वंदन करून तशी विशेष दावून घेऊन सगळे आमगेल समाजाक उद्धार केले तसले अनुग्रह केले तसले प्रातस्मरणीय सुधींद्र तीर्थ स्वामीले दिव्य चैतन्याक वंदन करतची परमपूज्य काशी मठाधीश संयमींद्र तीर्थ स्वामीले चरणकमलाक साष्टांग वंदन करता आत्मीय सर्व समाज बांधवांक प्रीतीचे नमस्कार. हांव चेंपी दुकुनो श्रीकांत भट तुमगे लगी उलयता आसा. आमगेले एक उडुपी जिल्ह्यांतू सान एक गांव चेंपी म्हणून जाल्यारी देवाले गुरुले अनुग्रहान विशेष जावन देवाल अनुग्रह पात्र जालेले एक गांव म्हणून संगीत आमगेले गांव सान जाल्यारीची हांग आशिल्ले देवू अट्टपेंटेचे देवालय. अट्टपेंटेचे भजक हे देवालयांतू विशेष रुपारी सेव करून येता आसाची. तशी आज हांव तुमगेले एदर उपस्थित आस कसले म्हणल्यारी एक राष्ट्रीय हेद्दारीचे अगलीकरणाचे निमित्तान आमगेले एक देवालय पुनर्निर्माणा कार्य करता आसले एक अवकाश मेळ्ळो. सगळे आमगेल्या समाजांतू सम अवलोकन केलें म्हणल्यारी राष्ट्रीय हेद्दारीचे निमित्तान पुनर्निर्माण करचे अनिवार्यता इल्लें देवालय म्हणून सांगचेंतू केवल ಕೆಲವೇ देवस्थानांतू आमगेल जाल्यारी एक प्रमुख एक देवालय. आमगेल्या गांवचे जनपदान विशेष प्रकाराचेरी परिश्रम प्रयत्न करून एक देवालय वरोका म्हणलेल्या विशयारी अनेक प्रकाराचेरी प्रयत्न केले जाल्यारीची अनिवार्य जावन घेवन देवालय पुनर्निर्माणा कार्य करचे अगत्य पडले. आमगेली इच्छा आशिल्ली की ते देवस्थान व्हरून हाडका म्हूण जाल्यारी भितर बशिल्लो देवालय संकल्प विंगडच तकाची लोकांत म्हणतच हरिचित्तಕ್ಕೆ ಬಂದದ್ದು सत्य ನರಚಿತ್ತಕ್ಕೆ ಬಂದದ್ದು ಎಳ್ಳಷ್ಟು ನಡೆಯೋದು म्हणून आमगेले प्रयत्नश्च पुरो आमगेली इच्छश्च पुरो हुडदुकुनु उपासन कोरना येईल देवालयांतू आम्ही उपासन कोरका म्हणून जाल्यारी देवालय वैभवाक देवाल इच्छे प्रकार देवालय एक संकल्पा प्रकार अनिवार्य जाल्यारीची उणे समया भितरी आमगेले एक साना गांव जाल्यारीची भव्य जावन आशिल्लें एक देवालय निर्माण करतसले अवकाश आमगेले भक्त महाजनांक समाज बांधवांक देवाल अनुग्रहान प्राप्ती जाले. तशी अनिवार्य जावन घेवन ते देवालय निर्माणा कार्य करका म्हणटना सहज भय भीती येवचे सहज जाल्यारी आमगेले देवाल विशेष अनुग्रहान परमपूज्य प्रातस्मरणीय सुधींद्र तीर्थ स्वामीले पूर्ण आशीर्वादान तशींची काशी मठाधीश संयमींद्र तीर्थ स्वामील जाल्यारीची मार्गदर्शनारी अत्यंत सुंदर देवालय निर्माणा कार्य करून घेवन माघ शुद्ध दशमी पर्वकालाचेरी स्वतःची संयमींद्र तीर्थ स्वामी येवन पावन घेवन वची तांगेले अमृत हस्ताना प्रतिष्ठापना कार्य जालेले इतिहास आणि संतोषा विषय. आज हांव तुमगेले एदर उपस्थित आस कसले म्हणल्यारी आमगेले देवालय वैभवारी प्रतिष्ठापना कार्य जावन घेवन 9 संवत्सर परिपूर्ण जालेले आसा. तशी आमी दशमानोत्सवाचे प्रारंभार येवन पाविले आसाच म्हणटना आमगेले इच्छे पशी देवाल दय होड म्हणून सांगचेक इच्छा पावता कसले म्हणल्यारी आमगेल्या गांवांतू देव येवन पाविले आसले जाल्यारीची भरती विशेषच आम्ही उपासन कोरनेवच पशीची स्वतःची देवू हंग येवन राबून घेवन आमकां अनुग्रह केला म्हणून संगीत मालगड सांगता आशिल्ले. फुडें हे राष्ट्रीय हेद्दारी दवकदल फुडेची हांगा यात्रार्थीन वच्चे खातीर सन चमकून वतसले एक राजमार्ग आशिल्ले काय त्या राजमार्गांतू अनेक तीर्थक्षेत्र संदर्शना वतले तीर्थयात्रे सकड हांगा राबून घेवन रात्री कालांतू हांगाची तांगेले वास्तव्य करून घेवन सकळी सूर्योदया पशी फुडेची तांगेले मुखावेल प्रयाणाक प्रारंभ करता आशिल्ले काय त्या संदर्भाचेरी एक 4 शतमाना फुडें म्हणून सांगीत 16 शतमानाच्या आरंभार म्हणून सांगीत एक अनेक संन्यासील एक समूह हंग येवन घेवन हे कालदारी म्हणताची ते चोनकुनोच मार्गारी हंगाची नायकर हेब्बागिलो म्हणलेले एक प्रदेशांतू आत देवस्थान खंय आसा ते देवस्थाना समीपारी ते जाग आशिल्ले काय थंय तांणी रात्री कालारी वास्तव्य केलेले काय तांगेले ते उपासन करचे देवालय सकड पेळी कसले आसा हेर दिवसू काळकांतूच उठून सकणी फुडें प्रयाण करचे वत्तड आशिल्ले निमित्तान तांगेले इन्नी तरेची संन्यासी सकड प्रयाण प्रारंभ केलेले तवळी तांगेले ते देवाल पेळीन तशिल्ले चील कसन आसा ते चील तांकां कितले प्रयत्न केले रिची काडू जायनी म्हणटना मुखारसून तांगेले उट्टायली यात्रार्थी सकड मुखारसून वता असं म्हणटना त्या संन्यासील मनांत आयले की कसले की देवाल इच्छाश्च पुरो देवाल संकल्पश्च पुरो म्हणल खातीर जावन घेवन वची त्या देवाक हांगा सोडून घेवन
देवाक नमस्कार करताना मुकावेल प्रयाण प्रारंभ केलं काय त्या संदर्भाचेरी हांगा विशेष जावन देवाक उपासन कोरनयले नायक कुटुंबाच्यान येवन पळयतना त्या चिल्ला भितरी देवालय अत्यंत सुंदर विग्रह आणि उपासन करतसले विग्रह सकड आशिल्ले निमित्तान ह्या विग्रहाक क्रमबद्ध जावन पूजे जाल्ले शिवाय आम्ही आहार घेवचे सम नाही म्हणल विशयार्थाने मनांत होरून हांगाची परिसरांत तशिले आमगेल समाज प्रमुखांक सकड घेवन शणै मनेतन म्हूण सांगताची तशी हांगा परिसरांत चेंपी परिसरांत तशिले वैदिक कुटुंबाक सकड घेवन त्या विशयारे विमर्श करून घेवन तत्कालाक देवाक थंयची एक कडेन दवरून घेवन उपासन करून प्रारंभ केले त्या एक देवालय कशी जाल्लें म्हळ्यार सन एक गुडीन तुची उपासन करून प्रारंभ केलेले कालांतरारी ताका एक देवालय स्वरूप येवन घेवन अनेक कालपर्यंत आमगेल गांवचे जनपदालय सेवा देवान घेतले काय जाल्यार कालांतरारी भरती आमगेले यती परंपरेचे काशी मठाधीश सक्कड स्वामी हांगा घेवन पावन घेवन तंगेले सेव करतसल जाल्यारीची विशेष जावन आशिल्लो अवकाश आमगेल्या गांवाक मेळ्ळेलो तशी परमपूज्य सुधींद्र तीर्थ स्वामीन 1960 येवन पावन घेवन पुनर्देवालयाचे पुनर्निर्माण कार्य जावन घेवन पुनःप्रतिष्ठापन जाल्लेले आत इतिहास तशीच पुनर्प्रतिष्ठापन जावन 4 वर्षान 26/6/1965 परमपूज्य गुरुवर्य सुधींद्र तीर्थ स्वामीन तांगेले चातुर्मास्य व्रत प्रारंभ केले हें आजीके आमगेल्या समाजांतू इतिहास म्हणून सांगच्याक हांव संतोष पावता कसल्याक म्हळ्यार इन्नितरे खंयचेय गांवांक मेळना तसले व्हड एक सौभाग्य कसं म्हळ्यार साधारण 6 म्हयने पर्यंत म्हणून सांगीत जनवरी 8 तारखेपर्यंत 1966 पर्यंत तांणी हांगा चातुर्मास्या खातीर वास्तव्य आसून घेवन हांगा जनपदांक विशेष अनुग्रह केला आज आमी लोकांतू पळयताची अतिथी सत्कारांतू आतिथ्यांतू तरी अभिमानस म्हणून जाल्यार त्या अतिथी जाल्यार संतोषांतू वास्तव्य करता तशींची आमगेल परमपूज्य गुरुवर्याल वयर दवरलेले एक श्रद्धा भक्ती विश्वास अभिमानान करतना ते प्रातस्मरणीय सुधींद्र तीर्थ स्वामीन जाल्यारीची आमगेल्या गांवचे जनपदाल विशेष स्वीकार करून अनुग्रह केलेले पुण्योदयान मळल म्हणकेची कालांतरारी देवालयाचे अभिवृद्धी कार्य अनेक प्रकाराचेर मुखारसून येवन घेवन 1988 जाल्यारीची पुनरपी सुधींद्र तीर्थ स्वामीन देवालयांतू चातुर्मास्य व्रत केलेले इतिहास तशी हे देवालयाचे विशेष अभिवृद्धी जाता आसतना कारणांतरारी राष्ट्रीय हेद्दारीचे अगलीकरणा निमित्ताचे प्रस्ताव आयिल्ल्या संदर्भाचेर आमगेल्या गांवचे प्रमुखान भरती प्रयत्न केले आमी उपासन कोरन आयिल्ले मालगड्यान उपासन कोरन आयिल्ले ते देवालय वरोच खातीर आमी शतप्रयत्न कोरका म्हूण जाल्यार आमगेल प्रयत्ना पशी चड देवालयक संकल्प त्या देवालयक संकल्पा प्रकार देवालयक प्रेरोपणेन विशेष जावन गुरुवर्यालय मार्गदर्शन आनी आशिर्वादान तशींच आमगेल्या देवालयाक संबंध पाविले गांवांत आशिल्ले परगांवांत आशिल्ले देश विदेशांत आशिल्ले आमगेल्या देवालयाक संबंध पाविले इन्नितरे आमगेले समाज बांधवाले परिपूर्ण सहकारान करतना भव्य जावन आशिल्ले एक देवालय निर्माण कार्य करतसले एक सुयोगू देवान आमकां अनुग्रह केले त्या प्रकार देवालय निर्माण कार्य जाल्या नंतर परमपूज्य संयमींद्र तीर्थ स्वामी येवन पावन घेवन तांणी मंगळूर मोक्कामांतू रथोत्सवा मोक्कामांत आशिल्ले थंय दुखून हांगा येवन पावन घेवन माघ शुद्ध दशमी पर्वकालाचेर वैभवारी नूतन जावन आशिल्ल्या देवालयांतू देवाल प्रतिष्ठापना कार्य जालेले हाजी संतोषा विशयू आनी इतिहास समेत तशी पळयताची आमगेले देवालयाचे प्रतिष्ठापना कार्य जावन घेवन 9 संवत्सर परिपूर्ण जाले मुखावयल येवचे धंचे संवत्सर म्हणतना दशमानोत्सवाचे एक संभ्रम विशेष जावन दशमानोत्सवाचे एक पर्वकाल म्हणतना ते दशमानोत्सव म्हळ्यार योग्य रुपार एक आचरण करका देवाक संतोष जावका तन्निमित्तान आमगेल्या गांवच्या जनपदाक विशेष प्रकाराचेर देवाल अनुग्रहान बरेपण जावका म्हळ्यार विशयारी गुरुवर्यालय सन्मुखांतू आडಳಿತ वर्गाचे सदस्यान तशीच गांवच्या जनपदान अर्चक वृंदान प्रीतीन विनंती केलेल्या प्रकार चंद्रोपारी मुखावेल सकड कार्यकारारे देव तुमगेल फाटीबलांत आसून घेवन देव अनुग्रह करता म्हणून तांणी आशिर्वाद केलेलो तशी गुरुवर्याल मार्गदर्शना प्रकार आम्ही माघ शुद्ध दशमी पर्वकाला देखून अर्थात आमगेल 9वाचे प्रतिष्ठापन वर्धंतीचे महोत्सव जाल्ले नंतर त्या माघ मासांतू स्वतःची
संयमींद्र तीर्थस्वामी येऊन पावन घेऊन तांगेल अमृत हस्तानं देवालया एदुरू राजगोपुर एदुरशिले नूतन दीपस्तंभाचे प्रतिष्ठापन दीपप्रज्वलनपूर्वक करून घेऊन त्यांनी आमका अनुग्रह करून आशीर्वाद केलेलो. त्या संदर्भाचे त्यांनी सांगेल वाक्य कसं नाही म्हणरी केवल वैदिकान बैसून होम हवन यज्ञ याग केल्यारदलरी देवाक प्रीतिदत्तदलरीची सगळे गावचे जनपदान एक मेळ जाऊ का सक्कड गावचे जनपदान देवालयांत येऊन देवता कार्यांत भाग घेवचे तसे जाऊ का म्हणल कतीर जाऊन घेऊन सामूहिक जाऊन आशिल्ले अर्चन की सामूहिक जाऊन आशिल्ले पूजन की तशीच विशेष जाऊन घेऊन देवाक लक्ष प्रदक्षिण की असल सकड कार्य करा. तन्निमित्तानं जनपदांक भाग घेतील म्हणके जाता देवाल दलरी विशेष सानिध्य वृद्धी जाता म्हणून त्या प्रकार माघ मास दुखून घेऊन मुकावेल माघ मासपर्यंत प्रति महिन्याक दलदलरीची देवता प्रीत्यर्थ धार्मिक कार्यक्रम सामूहिक जाऊन कोरचे म्हणून घेऊन निर्णय केलेला प्रकार केवल धार्मिक कार्यक्रम मात्र नाही सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम दलरी कोरचे म्हणल विषय अरे आडಳಿತ वर्गाचा निर्णय घेऊन मुकावेले तसल ते फाल्गुन मास अंतू हंगाची देवालयाच्या प्रांगणांत शिले नागालय सन्निधानांतू सामूहिक जाऊन शिले आश्लेषा बलिप्रदानपूर्वक नागाराधना कार्यक्रम संपन्न झाले. तदनंतर नूतन संवत्सर शोभक्रतु संवत्सर आरंभदल संदर्भाचेरी ते चैत्र मासांतू विशेष जाऊन घेऊन रामनवमी पर्वकालांत देवाल सन्निधानांतू रामनवमी दुखून घेऊन हनुमज्जयंतीपर्यंत सामूहिक जाऊन घेऊन राम तारक मंत्राचे पठन करून घेऊन हनुमज्जयंती दिवसू विशेष जाऊन शिले राम तारक हवन करून पूजन पुरस्कार केले. तंतू गावचे परगावचे अनेक जनपद येऊन पाहून देवाला अनुग्रहाक पात्र झालेच. तदनंतर येत असल ते वैशाख मास अर्थात स्वतःची नरसिंहान प्रादुर्भाव झालेला आहे महिनो म्हणताना तसल त्या पवित्र जाऊन शिले वैशाख मास आणतो. वैशाख मासाच्या आरंभा दिवसा दुखूनची सायंकालाचेरी गावचे परगावचे जनपदान सक्कड मिळून घेऊन प्रदोष समयाचेरी सायंकालाचेरी सामूहिक नरसिंहस्तुती पठन तदनंतर विशेष जाऊन देवाला प्रार्थना पूजा पुरस्कार चतुर्दशीपर्यंत कोर येऊन घेऊन चतुर्दशी दिवसू विशेष जाऊन नरसिंह मंत्रान हवन तशी प्रदोष समयाचरी दीपाराधन सहित सामूहिक जाऊन शिले नरसिंहस्तुती पठनपूर्वक नमस्कारपूर्वक देवताराधन केले. त्या कार्यक्रमांतदलरीची गावचे जनपद येऊन पाहून संतोष व्यक्त केले की आमका देहदंडन करून घेऊन देवाला सेव करत असल होडेक अवकाश मिळले म्हणून अशी गावचे जनपदाले उत्साहाक अनुगुण जाऊन घेऊन ज्येष्ठ मासांतदलरीची ज्येष्ठ मासाचे आरंभ कालार दुखून घेऊन दिननित्य मळल म्हणकेची सायंकालांतू सामूहिक जाऊन शिले व्यंकटेशाष्टोत्तर पठन तदनंतर केशवादी चतुर्विंशती नामस्मरणपूर्वक देवाक सामूहिक प्रदक्षिणा तशीची व्यंकटेश स्तोत्राचे सामूहिक पठन करून घेऊन रात्री कालाचेरी प्रतिनित्य मळल म्हणकेची देवाक विशेष पूजन करून घेऊन तंतू ज्येष्ठ शुद्ध पुनवेक देवाल सन्निधानांत सामूहिक जाऊन शिले महारंगपूजन देवाक समर्पण करून घेऊन आमगेला गावचे जनपद कृतार्थदल्ली म्हणचक संतोष दिसता. तशीची ज्येष्ठ मासानंतर येत तसले आषाढ मासाचे पर्वकालांतू स्वतः गावांतू पावसाचे ओत्तड चढशील निमित्तानं प्रत्येक देवालयांत दलदलरीची देवालयांतू देवाक कलशस्नपन संप्रोक्षणा कार्य चलता म्हणताना असल एक आषाढ मासाचे एक पर्वकालांतू स्वतः वैदिक वृंदान सामूहिक जाऊन बैसून घेऊन त्या पवमानाचे मंत्राचे पठनपूर्वक देवाक लघुविष्णू कलश स्नपन तशीची संप्रोक्षणा समयाचेरी शतकलश स्नपन जलरीची संपन्न झाले. मात्र नाही ते आषाढ शुद्ध आषाढ बहुळ चतुर्दशी पर्वकालारी देवाल प्रीत्यर्थ दासमस्ता घेऊन सेवादारा कुटुंबातर्फेनं देवाल सन्निधानांतू लघुविष्णू हवन दलरीची कार्यक्रम संपन्न झाले. तशीची मुखार सुने उत्तसल ते पुरुषोत्तम मास म्हणलेता म्हणताना त्या पुरुषोत्तम मास म्हणले ಇನ್ನಿತರೆ मासापशी देवता कार्यकोर्चक अत्यंत पर्वकालो पुण्यकालो म्हणतच म्हणताना तसल एक अधिक मासाचे एक पुण्य पर्वकालांतू एक महिनपर्यंत दिननित्य सायंकालाचेरी देवाल सन्निधानांतू सामूहिक जाऊन घेऊन लक्ष्मी अष्टोत्तर पठन तशीची महालक्ष्मी अष्टक सांगताची सामूहिक प्रदक्षिण नमस्कार तशीची देवाल सन्निधानांतू विशेष प्रार्थनापूर्वक पूजा पुरस्कार कोरचे म्हणल विषयार्दलरीची निर्णय घेऊन त्या
अधिक मासा दिवसू प्रतिनित्य मळल मणकेची भजक वृंदा मुखांतर पुष्पालंकार पूजन की तशी द्यावाक विशेष दीपालंकार पूजन की तशीची हे अधिक मास संपन्न जावचे संदर्भाचेरी द्यावाल प्रीत्यर्थ पुनरपी द्यावाक लघु विष्णू कलशाचे स्नपन करचे मळल विषयारी निर्णय केलेला आसा. तशी मुखार सुन येवत तसले अधिक मासाचे श्रावण अंतू श्रावण बहुळ अष्टमी पर्वकालाचेरी गांवचे सक्कड जनपदांक तशीची ग्रहस्थ प्रमुखांक वटूंक घेऊन द्यावाल सन्निधानांतू श्रावण बहुळ अष्टमी आश्च वसून घेऊन लक्ष तुळसी अर्चन दलरी कोरचे मळल विषयारी निर्णय केलेला आसा. तशीची निज श्रावण मासांत द्यावालय सन्निधानांतू द्यावाल प्रीत्यर्थ सामूहिक जावन आशिल्ले दुर्गा नमस्कार पूजन दलरी कोरचे मळल विषयारी निर्णय केला. तदनंतर येवचे भाद्रपद मासाचे एक पर्वकाल म्हणतना सगळे जगत्यांतू विनायक चतुर्थी व्रत आचरण अनेक प्रकाराचेरी 5 दिवस की 10 दिवस की सकड संपन्न दत्ता. आमगेल देवालयांतू गौड सारस्वत सेवा संघ हज मुखांतर देवालय प्रांगणांतूची विनायक चतुर्थी आचरण कोरनेवच प्रकार की भाद्रपद मासांतू गणेशोत्सव चोलनेवत सलत्या संदर्भाचेरी द्यावाल सन्निधानांतू सहस्र मोदक हवन कोरचे मळल विषयार्दलरीची निर्णय केलेला आसा. तशीच मुखार सुन येवत तसले आश्विज मास त्या आश्विज मासांतू द्यावालय सन्निधानांतू विशेष प्रकारारी GSB सेवा संघा मुखांतर चोलनेवत तसले शरन्नवरात्री पर्वकालाचेरी शारदा महोत्सव तशी हे दशमानोत्सवाचे अंग दावन घेवन शरन्नवरात्री पर्वकालाचेरी चंडिका हवन दलरी कोरका मळल विषयारी निर्णय घेतील आसा. तशी मुखार सुन येवत तसल त्या कार्तिक मासांतू आज आम्ही लक्षदीप दर्शन अर्थात विश्वरूप दर्शन म्हणून आज प्रत्येक देवालयांत त्या चोलनेतस. तशी त्या कार्तिक मासांतू आदित्यवारा प्रातःकालाचेरी विश्वरूप दर्शन तदनंतर त्याचे दिवस मध्यान्ह कालाचेरी आमगेले देवालयाचे महिला मंडळी अर्थात वरमहालक्ष्मी व्रत सेवा समिती मुखांतर द्यावाल सन्निधानांतू द्यावाल प्रीत्यर्थ सामूहिक लक्ष कुंकुमार्चने सेव दलरीची हे कार्तिक मासांतू संपन्न दत्ता. तशीची कार्तिक मास जलनंतर मुखासून येवतसल मास म्हणरी मार्गशीर मास अर्थात लोकांत परमात्मान कृष्णान अवतार घेऊन जगत्याक भगवद्गीता उपदेश दिलेले पवित्र जावन समय. तसे आमगेल मार्गशीर मासांतू वर्षं प्रति मळल मणकेची मार्गशीर आरंभ दत्तनाची नगर भजन प्रारंभ दत्ता. नगर भजन प्रारंभ दावन घेऊन प्रत्येक घरांत मळल मणकेची थंय थंय देवा बैस करून नामसंकीर्तन दावन घेऊन विशेष देवाक वसंत पूजन जाता. तदनंतर मार्गशीर शुद्ध एकादशीक अहोरात्री पर्यंत देवाल सन्निधानांतू यक्को म्हणतच त्या गीता जयंती दिवसू संप्रदाय प्रकार त्या पुनःची GSB सेवा संघा मुखांतर त्या दलरीची अहोरात्र यक्को देवाल सन्निधानांतू संपन्न दत्ता. म्हणतना असल एक पवित्र जावन आशिल्ले भगवद्गीत उपदेश दिलेल त्या मार्गशीर मासाचे एक पर्वकालांतू द्यावाल प्रीत्यर्थ सगळे गांवचे जनपदान मेळून घेवन सामूहिक जावन आशिल्ले भगवद्गीता पारायण तदनंतर ताजे परिपूर्णते खातीर जावन घेवन भगवद्गीता हवन करचे मळल विशयार दलरीची निर्णय केलेलो आसा. तशी मार्गशीर मास जाल्यानंतर येवचे तसले पुष्य मास अर्थात माघ मासापशी फुडें मास तसल त्या पुष्य मासांतू सामूहिक जावन घेवन जनपदांक घेवन विष्णू सहस्रनाम पठन तदनंतर ताजे परिपूर्णते खातीर जावन घेवन परमात्माक चक्राब्ज मंडलांतू बेस करून घेवन पूजन की तक दवकदलेले अर्चन करून घेवन देवताराधन करचे मळल विशयारी निर्णय केला. अशी शुभक्रतू नाम संवत्सरा दुखून घेवन शोभक्रन नाम संवत्सर पर्यंत माघ मासा दुखून घेवन अनेक माघ मासा पर्यंत प्रति महिनेकची देवता कार्य धार्मिक कार्यक्रम गुरुवर्यालय मार्गदर्शनारी तांगेले अनुग्रहान चोलनेतस आनी वरलेल महिनेंदलरीची चोलचास मळल विशयार सांगचक संतोष दत्ता. तशीची हे सक्कड कार्यक्रम संपन्न जाल्यानंतर माघ शुद्ध दशमीचे पर्वकालाचेरी अर्थात 19/2/2024 माघ शुद्ध दशमीचे पर्वकालाचेरी परमपूज्य गुरुवर्याल अमृतहस्तान परमात्माक विशेष जावन आशिल्ले आमगेल इष्टदेवाक विशेष जावन आशिल्ले सहस्र कलश संपन्न दत्ता. सम आलोचन केलें म्हणून जाल्यार सहस्र कलश स्नपन कार्यक्रम
काय साधारण विषय नाही. तक्क दावका भरती तक्क आमगेले म्हणले एक परिश्रम दावका, आमगेले म्हणले एक प्रयत्न दावका. म्हणल कतीर दावन घेऊन वची गुरुवर यान 1-2 दिवस भितर दावचे तसलं कार्य नाही रे. तुम्ही प्रति महिने कहची त्या कार्यक्रम आयोजन कोरना येईल तशींची जनपदांक एक उत्साह येता. आमगेला देवाल कार्यक्रम वैभवार कोरका म्हणल तांकां अपेक्षा येता. त्या संदर्भाचेरी संतुष्ट जालेलो देव तो सकडालकरान ते उत्सव वैभवार करून घेता म्हणून तांणी आमकां उत्साह दिलेलो आसा, मार्गदर्शन दलेरी दिलेलो आसा, आशीर्वाद दलेरीची अभिमानपूर्वक केलेलो आसा. म्हणतना विशेष जावन आमगेला गांवची वैरी सुधींद्र स्वामीन आमकां भरती प्रिती दवरून आमकां आशीर्वाद केलेल्या बलान सान एक गांव दलदलरीची हे देवालयाचे आनी गांवचे जनपदाले अभिवृद्धी आतां आजी भरती अभिवृद्धी जाल्ला म्हणून सांगचें खंडितक संतोष जाता. म्हणतना आमगेल्या गांवच्या विशयारी विशेष जावन घेवन गुरुवर्यान प्रीती दवरून घेवन अभिमान दवरून घेवन त्वन्नी स्वतः येवन पावन घेवन सहस्र कलश स्नपन कोरून आशीर्वाद करता म्हणून सांगतना आमगेल दलेरी भरती व्हड जबाबदारी आसा. केदारनाथची गुरुल वाक्य म्हणलें त्रिकाल सत्य. तांगेल वाक्याक अनुगुण जावन त्या कार्य सकड यशस्वी जावचें आनी परिपूर्ण जावचें जाल्यार तांगेल मार्गदर्शन आशीर्वाद आसा म्हणून आमी नुत बसच्या जायना. आमगेल कर्तव्य आमगेल परिश्रम जाल्यार आमी करपाचीच. तसल एक अनेक प्रकाराचेर तांगेले अनेक समयाचेर तांगेले यात्रा तांगेले अनवरत तांकां पुरसोती नातील तसले एक आज आमी कन्नडान म्हणटात बिडू नातील तसले तांगेले मोक्काम कॅम्पाचे सक्कड कार्यक्रमाचे ओत्तड आसदल जाल्यारीची तांणी आमगेल कतिरी येवन पावन आमगेल देवाक सहस्र कलश स्नपन करून आशीर्वाद करचे एक उद्देश कसो न्हय म्हळ्यार आमगेल समाजाक बरेपण जावका, आमगेल विशेष जावन हे पेंटेक बरेपण जावका म्हूण. तशें आसतना देवाक स्नपन करचे उद्देशू कशी की आमी नित्यची स्नान केलेल्या मात्रान आमगेल देहांतूल मालिन्य दूर जाता. तशींची बिंब आनी प्रतिबिंब म्हणटात. आज बिंबांक तरी अलंकार केलो म्हणून जाल्यार आमगेल जिवनांत जावका जाल्यार सर्व तराचे अलंकार की समृद्धी की जाता. तशींची बिंबाक स्नपन केलेल्या मात्रान आमगेल देहांत आशिल्लें अर्थात प्रतिबिंब जावन आशिल्लें आमगेल जनपदांत आशिल्लो कसलो दोश आसा ते दोश निवृत्ती कारण जाता. देवाक कितलं अभिषेचन करताची, देवाक कितलं स्नपन करताची तन्निमित्तान आमगेल जन्मजन्मांतरांतूल पाप परिहार जावच्याक खंडितक कारण जाता. म्हणल कतीर जावन घेवन सम पळोवचें गेलें म्हणून जाल्यार आमगेल देवालयाक संबंध पाविले गांवांत आशिल्ले, परगांवांत आशिल्ले, देशांत आशिल्ले, विदेशांत आशिल्ले सक्कड जनपदान मन केलें म्हणून जाल्यार 1000 कलश न्हय कितलकी हजार कलश जाल्यारीची देवाक स्नपन कोरेत. जाल्यार मुख्य तत्व कसं न्हय म्हळ्यार देवालयाक संबंध पाविले एक घरच्यान जाल्यारीची आमकां कसं की एक जिवितावधींत मेळ्ळेले एक व्हड एक अवकाश. हे एक कार्यक्रमांतू आमगेल मुखांतर देवाक एक कलश स्नपन जाल्लें म्हणून जाल्यार आमगेल भविश्य जिवनांत आमगेल कुटुंबाक आमगेल चरड बाळांक खंडितक बरेपणास म्हळ्यार मनांत व्हरून घेवन ह्या कार्यक्रमांत भाग घेतले म्हणून जाल्यार खंडितची देवाले गुरुले अनुग्रहाक पात्र जावचें कारण जाता. हांव हांगा एक विशय सांगचेक भरतीच पावत कसं न्हय म्हळ्यार आमगेल देवालयाचे एक दशमानोत्सवाच्या कार्यक्रमांतू सहस्र कलश स्नपन महोत्सव कार्यक्रम आमगेल देवालयाक संबंध पाविल्या सर्व समाज बांधवांक जल जाल्यारीची केन्ना आमगेल स्वामी येवन पावन हे सहस्र कलश स्नपन करताची. तेदन हे सहस्र कलश स्नपन म्हळ्यार आमगेले सगळे समाजाक बरेपणाक कारण जाता. कसले का म्हळ्यार खंयचे संदर्भाचेर खंय तांणी वास्तव्य आसूची, खंय मोक्काम आसूची देवाल उपासना पूजन करून घेवन तांणी देवाला मागून सुरवेक आशीर्वाद करचोची आमगेल्या समाजाक बरेपण जावका म्हूण. म्हणटना आमगेले गुरुवर्यान येवन पावन ते कार्यक्रम जावचे म्हणटना आमगेल्या गांवच्या जनपदांक म्हूण मात्र न्हय सगळे आमगेल्या समाजाक जाल्यारीची हे एक उत्सव म्हूण सांगचें हांव येवचें पावता. कशी की हे देवालय एक प्रतिश्ठापना कार्यावळार गांवचे परगांवचे सक्कड महाजनाले सहकारांतू हे प्रतिश्ठापना कार्य अत्यंत वैभवपूर्ण जालें. तशींची मुखार सुद्दां चल ते सहस्र कलश स्नपन महोत्सव जाल्यारीची वैभवारी दवत तशी गांवचे परगांवचे देश विदेशांत आशिल्ले आमगेले एक देवालयाक संबंध पाविले सक्कड महाजनान तांतूय विशेष जावन आमगेले सक्कड समाज बांधवान हे कार्यक्रमांत भाग घेतले म्हणून जाल्यार खंडितच त्या कार्यक्रम चंद जावचे विशयारी कसलेची 2 उत्तर ना. म्हणल कतीर जावन घेवन
पुनरपी सक्कड आमगेल समाज बांधवा लागी विशेष दावनो आमगेल एक देवालयाक संबंध पविले आमगेल 8 पेंटेचे देवालय म्हणतना हांगा परिसरांत तशिले 8 पेंटेचे महाजनान उपासनकी आमगेल इष्टदेव म्हणून आराधन कोरनैल तसले एक पवित्र क्षेत्र म्हणतना आमगेले 8 पेंटेक संबंध पविले गांवांत तशिले परगांवांत तशिले देशांत तशिले विदेशांत तशिले सर्व भक्त महाजनान कसंकी आमगेले एक जीवितावधीन कसलं कमळरी प्रतिष्ठापना कार्य जीवितांत एक वेळा मिळचे एक देवालय निर्माण केल्यानंतर शतमानपर्यंत तंतु देवालय उपासनकी आराधन सकड कोरनेवचे म्हणतना कसंकी मालगडेन केलेले एक सुकृता बलानं आमगेल कालगतींतू एक देवालय निर्माण कार्य कोरून घेऊन तंतु वैभवारी प्रतिष्ठापन पळोत तसले एक सौभाग्य त्यावान आमकां अनुग्रह केला मात्र नाही ते प्रतिष्ठापना कार्य दावन घेऊन आज 10 संवत्सर परिपूर्ण जाल्ला म्हणतना खंडितक ते संतोषाविषयी म्हणतना मुखारसून वापास दशमानोत्सव म्हणचे विषय मिळत म्हणून सांगचे ना कसलक म्हळ्यार आनी येवचें म्हणून जाल्यार 25 वर्स 50 वर्षाचे महोत्सवा कार्यक्रम विना दशमानोत्सव कार्यक्रम जिवितावधीन ते केवळ मेळचे म्हणतना पुनरपी हांव तुमगेले प्रितीन विनंती करता हे महिने दुखून घेवन पुरुषोत्तम मासा दुखून घेवन पुनरपी माघ मासपर्यंत प्रति महिनेक जाल्यार विशेष प्रकाराचे देवालय सानिध्यांतू धार्मिक कार्यक्रम संपन्न जाता केवल धार्मिक कार्यक्रम मात्र नाही सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम जाल्यार जाता तंतूय आत माघ मासा दुखून घेवन देवालय सन्निधानांतू लक्ष प्रदक्षिणा कार्यक्रम जाल्यार प्रारंभ जालेलो आसा आज आमी विशेष प्रकाराचे देवाला सेवा करत ताका त्रिकरणपूर्वक म्हणतच देवान दिलेले कसले एक द्रव्य आसा देवाक समर्पण करचें तशीच देवान दिलेलो देह देवाला सत्कर्मा खातीर आमी देहदंडन करचें तशी देवालयांत पावन घेवन देवान दिलेले कसले आमगेले एक जीब आसा देवान दिलेले हे कसले एक पवित्र देह आसा देवाल प्रिती खातीर देवाले स्तुती देवाल स्तोत्र पठन करून घेवन आमगेले देह सार्थक करून घेवचें तशी कलियुगांतू देवालय नामसंकीर्तनेक विशेष महत्व आज आमी अनेक कडेन पळयतच देवाला सन्निधानांत की गुरुवर्याला सन्निधानांतू गांवचे परगांवचे अनेक भक्त मंडली भजना मंडली येवन पावन घेवन तंगेल कसल की नामसंकीर्तना सेवा करतच म्हणतना आमगेल देवालयांत दलदलरीची प्रति आदित्यवारा धनपारा निरंतर माघ मासपर्यंत प्रति एक गांवचे भजना मंडली येवन घेवन हरिनाम संकीर्तन कार्यक्रम दलरी आयोजन केलेलं आसा पुनरपी हांव तुमगेले प्रितीन विनंती करता खंयचे गांवचे परगांवचे भजना मंडली नासदल जाल्यार असले एक पर्वकालांतू तुमकां भजन करचें आमगेले देवालयांत येवन पावन भजन करचें जाल्यारीची खंडितक तुमकां अवकाश आसा म्हूण सांगून हे संदर्भाचेर हांव तुमगेले प्रितीन विनंती करता अनेक होड विशय कसो न्हय म्हळ्यार आमगेले एक देवालयांतू प्रतिष्ठापना कार्य जाल्या नंतर देवाला सानिध्य वृद्धी जावचे खातीर अनेक प्रकाराचेर सकड सेवा करका म्हणून उल्लेख केला तंतू देवाला सानिध्य वृद्धी जावचे खातीर नमन हवन स्नपन भजन भोजन म्हणतच तशी देवाला सन्निधानांतू येवन घेवन अनुनित्य नमस्कार घालचो आनी देवाल प्रिती खातीर यज्ञ याग होम हवन करचें तशींच देवालय नामस्मरण भजनापूर्वक करचें तशींच देवालयांतू सगळ्यांक संतृप्ती खातीर भोजन प्रसाद वितरण करचें तन्निमित्तान विशेष जावन देवाला सानिध्य वृद्धी जाता म्हूण ह्या संदर्भाचेर म्हाका सांगचें संतोश जाता कसो न्हय म्हळ्यार सकड देवालयांतू व्हडोड्ड देवालयांतू सकड चोल येवचे म्हणकेची आमगेले एक सान गांवांत दलदलरीची एक देवाल अनुग्रहान निरंतर देवालय सन्निधानांतू ब्राह्मण संतर्पण सेवा जावका म्हूण आमी प्रार्थना केलेले प्रकार गुरुवर्यालय मार्गदर्शनारी आनी तांगेल्या आशिर्वादान निरंतर अनवरत देवालय सन्निधानांतू ब्राह्मण संतर्पण सेवा जाल्यार चलत येतस देवाल सन्निधानांतू कोणाकच जाल्यार मध्यान्न काल पूजे आयल तवळी देवालय भोजन प्रसाद देवालय अन्नप्रसाद नैवेद्याचे प्रसाद स्वीकार करचे जाल्यारीची एक अवकाश जाल्यार देवालयाच्यान कोरून दिला म्हणतना एक देवालय प्रतिष्ठापना कार्य जाल्या नंतर अनेक प्रकाराचे अभिवृद्धी कार्य जाल्यार देवालयांत जाल्लेलें आसा देवालयाचे येदूर आशिल्ले तसले भरती जागो म्हणतना साधारण एक 75 सेंट्स म्हणत तसले एक जाग जाल्यार घेवत तसले एक अवकाश जाला देवालयाचे मागशे आशिल्ले जाल्यारीची जाग खरेदी करत आसले जाल्यारीची देवान हे पेंटेक अनुकूल करून दिला म्हणतना देवालयाक जावका जाल्यार
नाना तराचे अभिवृद्धी कार्यजलदल रीची देवान हंत हंतारी आमगेले देवालयाचे भक्तजनाल मुखांतर देव करोसून घेता असं म्हणलें संतोशा विशयी. तशींची हे दशमानोत्सवाचे पर्वकालाचेरी देवाल प्रित्यर्थ देवाल सन्निधानान तशील तसल ते रुप्पेचे दळी कसलस तज्जे नवीकरण कार्य दवचस. तशींची जयविजय कसलस तಕ್ಕದಲ ರೀಚಿ रुप्पेचे समर्पणा कार्य दवचस. तशींची देवाक उत्सव ಹೊರಚ तसल ते लालकीदल ರೀಚಿ पुनर्निर्माण कार्य दावन घेवन तಕ್ಕದಲ ರೀಚಿ रजत समर्पणा कार्य दवचस. तशींची देवालयाचे प्रदक्षिणापथान तशिले प्रधान द्वाराकदल ರೀಚಿ रजत समर्पण कोरचेदलरी कार्यक्रमस. ताजे पशी होड कसं नाही म्हणरी असल एक दशमानोत्सवाचे एक पर्वकालांतू सक्कड भक्त महाजनाल मुखांतर मळल म्हणकेची देवाक विशेष भांगराचे हार समर्पण कोरचेदल रीची योजना गांतून घेतील असं म्हणताना हे सक्कड कार्यक्रम दावका म्हणून दलरी भित्तर बशिले देवालय विशेष अनुग्रह दावका, भित्तर बशील देवालय विशेष प्रेरवपण दावका, तंतुई गुरुवर्याल परिपूर्ण अनुग्रह आशीर्वाद दावका. ताजे बरशीची आमगेल सक्कड महाजनाले परिश्रम प्रयत्न आणि सर्व प्रकाराचे सहकार जावका. ह्या सक्कड जनाले सहकार की प्रयत्न मेळ्ळे म्हणून जाल्यार हे कार्यक्रम म्हळ्यार अत्यंत वैभवारी संतोषारी आणि सुव्यवस्थित जावन जावचंतू कसलेची संशय ना म्हणल कतीर जावन घेवन हांव सर्व महाजनालेगी पुनरपी प्रीतीन विनंती करता. मुखार सुनेवತ್ತಸಲೆ ಫೆಬ್ರವರಿ 19, 2024 ಮಾಘ ಶುದ್ಧ ದಶಮಿ पर्व कालाचेरी आमगेले देवालय पुनर्निर्माण कार्य दावन तंतू देवालय पुनर्प्रतिष्ठापना कार्य जालेले 10 संवत्सर परिपूर्ण दवचे संभ्रमांतू परमपूज्य गुरुवर्याले अमृत हस्तान सहस्र कलश स्नपन दवचस. असल हे सहस्र कलश स्नपनांतू अनेक प्रकाराचेरी धार्मिक कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम दलरीचे आयोजन केलेलस. हे सक्कड कार्यक्रमाक सक्कड महाजनान येवन पावन देवालय गुरुले अनुग्रहाक पात्र जावका म्हणून घेवन पुनरपी तुमगेले प्रितीन विनंती करता. मात्र नाही हे दशमानोत्सवाचे कार्यक्रमाक अंग जावन घेवन कशी की आमी धार्मिक कार्यक्रम सकड आयोजन केल्या तशींची सांस्कृतिक कार्यक्रम दलरीची आयोजन करता येतची प्रारंभ म्हयन्याक विशेष जावन देवाल सन्निधानांतू आमगेले हांगाचे परिसरांतू अत्यंत प्रसिद्ध जावन आशिल्ले मेळा मुखांतर देवाल सानिध्यांतू श्रीनिवास कल्याण म्हणले यक्षगानाचे दलदलरीची सांस्कृतिक कार्यक्रम जाले. तदनंतर विशेष जावन देवाल सन्निधानांतूची ताळमದ್ದಳೆ राम परंधाम म्हणल विषयार दलरीची ताळमದ್ದಳೆचे विशिष्ट कार्यक्रम दलरीची संपन्न जाले. तदनंतर आषाढ बहुळ एकादशी पर्वकालांतू आमगेले परिसरांत विशेष जावन घेवन आमगेले भारतांतू म्हणल म्हणकेची आंतरराष्ट्रीय प्रसिद्ध जावन आशिल्ले कलाविद जावन आशिल्ले हिंदुस्तानी कलाविद वेंकटेश कुमार हांगेल मुखांतर दलरीची दासवाणी कार्यक्रम दलरीची संपन्न जालेलो. आमगेले देवालयाचे दशमानोत्सवाचे कार्यक्रम अंग जावन घेवन सामाजिक जावन आशिल्ले कार्यक्रम दलरीची भरती गांतून घेतील आसा. तंतू भुवनेंद्र चॅरिटेबल ट्रस्ट कोटेश्वरांत आसा. ताजे मुखांतर आयुर्वेदीय उचित वैद्यकीय तपासण शिबिर दलरी कोरका म्हणलेले आयोजन आसा. ताजे मुखावेल म्हयन्याक दलरीची स्वयंप्रेरित सोशल कॉज म्हणटात स्वयंप्रेरित रक्तदान शिबिर दलरी कोरका म्हणलेले एक संकल्प आसा. मात्र नाही विशेष जावन घेवन सस्यश्यामला म्हण आमी म्हणटना असल एक संदर्भाचेरी दशमानोत्सवाचे अंग जावन घेवन सक्कड आमगेले जनपदांक उचित जावन आशिल्ले सस्य प्रदान करून घेवन वनमहोत्सव कार्यक्रमा दलरीची प्रोत्साह दिवचे म्हणल्यार विशयार निर्णय केला. तदनंतर समची गोग्रास योजने म्हणटना गायक पोषण दवतसले विशेष जावन घेवन गोग्रास योजना की आमगेल परिसरांत आशिल्ले गोशालेंक आमगेल एक देवालया मुखांतर की आमगेल भजका मुखांतर एक कसले खबीर बाग संग्रह दत्ता ते गोशालेक दलरीची समर्पण करचे म्हणल्यार विशयार दलरीची कार्यक्रम सकड आयोजन केलेलं आसा. तशी पुनरपी प्रति म्हयन्याक दलदलरीची अनेक संतान की एक दासवाणी की एक भजना संध्या कार्यक्रम दलदलरीची आयोजन केलेलं आसा. समयाक अनुगुण जावन घेवन आत्ताच्या माध्यमा मुखांतर देवालयाक संबंध पविले ते आडಳಿತ वर्गाची की
एकची ಇನ್ನಿತರೆ ಕಮಿಟಿ ಚುನಾವಣೆ असदलदलरीची त्यांनी त्या संदर्भाचेरी त्या कार्यक्रमाच्या सूचना सगळ्यांक पवयताची पुनरपी तुमगेले प्रीतीन विनंती करता आमगेले एक जीवितावधींतू भव्य दावनशील एक देवालय निर्माण कार्य दावन घेऊन प्रतिष्ठापना कार्य पळोतसले एक सौभाग्य सुयोग आमगेले जिवितांत आमकां देवान अनुग्रह केला तशी त्या प्रतिष्ठापना कार्य दावन घेऊन 10 वर्ष परिपूर्ण जाल्ल्या संदर्भाचेरी दशमानोत्सव कार्यक्रमांतू परमपूज्य गुरुवर येवन पावन घेऊन तांगेल अमृत हस्तानाची सहस्र कलश स्नपन दवचस पुनरपी तुम सगळ्यांक प्रितीन आतांची हांव आमंत्रण करता त्या संदर्भाचेरी गांवांत आशिल्ले परगांवांत आशिल्ले देश विदेशांत आशिल्ले आमगेले देवालयाक संबंध पाविले आनी आमगेले सर्व समाज बांधवान येवन पावन घेवन त्या कार्यक्रम यशस्वी जावतशी सगळ्यान सहकार दिवका आनी देवाले गुरुले अनुग्रहाक पात्र जावका म्हूण घेवन पुनरपी तुमगेले सर्वालेगी प्रितीन विनंती करता. श्री कृष्णार्पणमस्तु.